जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल राजरानी सीजी ब्लॉग में। आशा करत हूँ आप मन एकदम बढ़िया हो, स्वस्थ मस्त हो संगवारी, और मैं भी बढ़िया हूँ। काबर बहुत बढ़िया हूँ मैं। और जात हूँ मैं अभी अपन मइके संगवारी हो, अभी ना 12 बजत हवे। यस, 12 हे, 12 नहीं बजे हे, 12 बजने वाला हे, मतलब बज गे समझ लो, है ना। फिर पहुँचत पहुँचत तो शाम हो जाही मोला। आज 29 तारीख हरे, मैं 29 तारीख के जात हूँ। और राखी कब मनाबो वो आप मन ला आगे वीडियो में पता चल जाही, 30 के मनाबो, 31 के मनाबो, ठीक है। तो मैं रेडी वेडी हो गे हूँ संगवारी हो, बैग मन में भी निकल गे कर मोर, है ना। पति देव हा रेडी होवत हे, ओकर बाद चलबो हमन हा, है ना। तो संगवारी हो, अभी मैं लगात हो रही हूँ आलता, अरे लग के भी रेडी हो गे, है ना। कहीं जाना रहथे तो मैं लगात हूँ, मोर बहुत अच्छा लगथे। और ये फैल गे, देख ना, बिच्चे लगा हूँ, कोखा नहीं दे, एती बर फैल भी गे। तो मोर आलता भी लग के रेडी हो गे, आलता भी लग गे। चलो संगवारी हो, ब्लॉग में आप मन बने रहो, है ना। ये दे, पति देव रेडी होवत हे, फिर चलबो हमन हा। बहुत टाइम हो जाही, लेकिन हमन ला घर पहुँचत पहुँचत शाम हो जाही संगवारी हो। मैं सुबह से जाहूँ सोचे रहूँ, लेकिन फिर प्लान ह बाद में कैंसिल हो गे। सुबह वाला हा, सुबह नहीं जाऊँ, बाद में आराम से 11-12 बजे जाहूँ, ऐसे हो गे से। तो फिर सुबह वाला सही रहथे, लेकिन तो आप मन वीडियो में बने रहो, ठीक है। मिलथन आगे। चल, चल, एती, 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 एती। एती, एती, एती। या, या, धीरे, धीरे बेटा, धीरे, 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 धीरे। देख, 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 देख। ये, ये। तू जान भी जाएगा। ना बाबू, जाबे? चला। आ। बाय कर संगवारी, मतलब बाय। बाय बोल दे, बाय। संगवारी हो, गाँव जाहूँ के कपड़ा निकाल के लाए रहिस अपन पहिना के। अपन कपड़ा ले। सूर्यांश, मोर संग गाँव जाहूँ के अपन कपड़ा निकाल के लाए रहिस पहिना के। का बाबू, गाँव जाबे? जाबे? बाय बोल दे, बाय, तहन जाबो। हाँ। पर उहाँ तोला दू झन संगवारी मिलही, मस्त। दू झन। कहाँ जाता अभी? सूर्यांश, का खोवा खाबे? कुछ मत खवा, मत खवा। चॉकलेट ला बतात हे, नहीं खाना हे जी, तोर दिन भर के हरे खउहा, है ना? संगवारी हो, हमन निकलत हन अब। तो संगवारी हो, अभी हमन बलौदा पहुँचे हन मात्र। पहुँचते ये ला लागिस भूख। संगवारी हो, कहीं भी जाना रथे नहीं, बिना खाए ही निकलथे घर से। आदत हे, कैसे करबे? बोले हो लेकिन काबर नहीं खाए जी खाना? ओतका बेर नहीं लगत रहिस ना। 10 मिनट पहले भूख नहीं लागत रहिस। चलो, ये खा ली, ओकर बाद मैं ह जाहूँ अपन बुआ घर राखी छोड़े बर, तो वहीं मिलथन। पहुँच गेन हमन बुआ घर, अरे, राखी छोड़े बर। बुआ नहीं जाऊँ कहात राखी में ना आए बर, है ना? देखा, भले पूरा भाभी मन चल दे संगवारी हो, मीत पिछवा हो देख। एक झन भाभी एक दिन पहले चल दे कहात, काली ना? हाँ। कौन गिस काली? छोटे। और एक झन आज गिस कहात, चल दे कहात, के बजे के? 9 बजे। अरे वाह, मैं भी जा, 9 बजे निकलिस हो, 9 बजे गाड़ी दिखी ना, ओकर मन के। अच्छा। टाइम टेबल वाला। भैया। बस, आई पानी वानी दे, छोड़ दे। नहीं लेना, नहीं लगा। हमन मात्र 5 मिनट बैठबो दादा, हमला खुद जाए बर बिकट देरी होही। अत्ते दूरिया वहाँ देख, एक नहीं। देर में आना था। तो बड़े गिलास में। ये तो दादा, एल बड़े गिलास में तुम कथे। थोड़ा बाद में पीहूँ, अभी से समोसा खा। बड़कू ला बड़े गिलास में। समोसा खा खा, खाना खा के नहीं निकले भले। ये नहीं खा है तू। खा ले खाना। खाना तो रोजे खाता हूँ, इसी की ना थोड़ा सामने टाइप से खाऊँ। के गाँव के हो नहीं खाइसे? ले, बने बने सब। कैसे राज? ये तो आवाज थी, कैसन दिन में आए हैं। आओ। तो राखी छोड़ देना संगवारी हो, हाँ, एकदम मस्त है। बने है वो? हाँ, वो बने। अलवा जलवा है तो। अब जाबे ना तो फिर आधा घंटा लगी जाथे। ये तो संगवारी में वो दिन दिखाए नहीं रहूँ, खरीदे रहूँ तो, है ना? अच्छा दिखा थी। बैक से दिखा दूँगा। कैसे दिखत बताहू राखी हा? इसने ना एक दर्जन खरीदे हूँ एला। हाँ, लगे से ले। एला? कतना जी? तो भैया भी आ गए। खुश रहो, मस्त रहो, स्वस्थ ए दे भैया, छह उंगली हे, देख ले रहो, छह उंगली वाला भैया। छह उंगली नहीं रे, 12। आई हाँ, 12 उंगली जी, दोनों पैर मिला के, गलती हो गई रहिसे। अभी कोई आने वाला है, दिखात हों अपना। ये त दादा, हमला बैठारे हो तुमन हा अगोरा में। हाँ भाई, एकदम। ओकर तुमन हे निकाल सको, काकी थोड़ा इमेजिंग ना, हाँ। मइके खुशी। धर ना जी, मोबाइल ला धर ना जी। ए, हाँ, काकी, तो मन अपन मइके में दिन रात रही थी। आजा ना रानी हे मना ले, खुश रहो। दादा, मोला राजरानी कहि के सब झन परेशान कर डरे हे, एकदम बस मन में तको। राजरानी हो ना। नहीं, एकदम ऊपर बोलथे मोला। ए, हम मन प्रसिद्ध हो गए, हम जाने का। हाँ, सही। ओ दिन कहाँ थे? सेम दिखती हो, सेम तो ना। करते रहा है। वो तो भतीजिन मन के अलग में अब्बड़ देखो कहाँ थे। एकदम मस्त लागथे, राधा ही तो चुटुर चुटुर गोठियात रहिथे ना। हाँ। ए, देख, पहुंच गए दादा, हम नीचे के नीचे खड़े हवन अभी। है नहीं? के बजे निकले? मैं ना, 10:30। अच्छा। 11 बज गए। अरे बाबू, अरे दादा, सुबह निकलना। तो कैसे लागथे मइके आके? जैसे बहुत अच्छा लागथे, हम ये कोई बात नहीं है, नहीं मिले, मौका मिले, हाँ, ये मना ले। सोनू दाई भी समर का राखी बंधाए मा। का, का? बढ़िया है। सोनू और मंजू। हाँ, हाँ। राजू राय जिसका राखी बांधी। ठीक तो कर ले चल, ठीक है भाई, मस्त है। बाय करबो। बाय। बाय। हाँ, हाँ। जानबूझ के है। ले चला, मोला जे देरी होही, 2 बज गए हैं। हाँ, हाँ। हाँ? नवापारा। नवापारा का। आन साल तो कार लेवा के। संगवारी हो, तो हमन पहुंच गए रायपुर, और रायपुर पहुंच के मोला लाग गे जोर से भूख, काबर कि मैं सुबह मतलब 11 बजे के नाश्ता बस करे हूँ, आज खाना ही नहीं खाए रहूँ, तो भूख तो लगना ही, काबर कि 4:30 बज चुके हैं। तो बस गुपचुप खा के मैं अपन भूख शांत करत हूँ, और बहुत ही मस्त टेस्टी मज़ेदार रहिसे, है ना। तो ठीक, चलो खा लेथन, ओकर बाद आप मन ह ब्लॉग में बने रहू, मिलथन आप मन ला आगे। मस्त मजा आगे संगवारी हो। तो संगवारी हो, अभी मैं रायपुर पहुंच चुके हैं, शाम के 4:30 बज चुके हैं और अभी घर पहुंचत पहुंचत तो शाम हो जाही, है ना। तो फिर चलो ब्लॉग में बने रहो, हमें यहाँ पास गुपचुप खाए हम, मस्त मजा आइस रे। अब आगे चलथन, आप मन ब्लॉग में बने रहो, ठीक है। संगवारी हो, तो अभी हमन ह भाटागांव बस स्टेशन के सामने खड़े हन और अभी शाम के 5 बज चुके हैं। तो पतिदेव ह मोला छोड़े बर आए रहिसे, रायपुर तक से बस छोड़ी संगवारी हो, पूरा नहीं जाऊँ कहाथे। तो अभी मैं जाने वाला हूँ बस में, तो मैं वेट करत हूँ रेशमा के, रेशमा भी आने वाला है अभी, तो रेशमा मैं साथ में चलबो, है ना जी? कैसे लागत है मइके जात हो? कैसे लग? हाँ? बता ना, कुछ बोल सकता है? अच्छा लागत है। हाँ, तो अच्छा लागत कहाथे। बस बहुत टाइम से वेट करत हन, आधा घंटा हो गया संगवारी हो, अभी तक आए नहीं ओमन ह। तो ठीक, आप मन ब्लॉग में बने रहो, मिलथन आगे। तो रेशमा आगे, आप मन ला दिखाथे सामने, जूम करके दिखा देथों। ये दे, है ना? संगवारी हो, हमन एक पार आगे, अउ ये दे रेशमा मन भी आगे, है ना? वाह, मस्त हवा चलिस जी। अरे वाह, वाह, वाह। छवि, हाय। अरे गाड़ी में। तुमन अभी पहुंचे हो? कैसे लागथे मइके जाए बर? हाँ, खुशी देखो, खुशी। आरंग, आरंग जाइए। तो संगवारी हो, एदे अब हमन ह निकलबो, बस के वेट करत हन। ठीक है, दे मेर बैठो, दे मेर बैठो, आगू बैठो। मैं ये पर बैठ जाइए, एकदम आगे मत बैठो। नहीं, आगे ठीक है। बाय बाय। संगवारी हो, तो अभी 6:45 हो चुके हैं। वाला हन, 7 बजे तक नयापारा पहुंच जाबो, है ना? तो ये देखो, छवि रानी एती हवे, सुस्त हो गए हे बेचारी, अंधेला भी हो गए संगवारी हो, है ना, 7 बजे काबर की। तो चलो, अब हमन ला सीधा घरे पहुंचे के बाद मिलथन, तो बने रहो वीडियो में। तो पहुंच गए ना, अभी जस्ट पहुंचत हन हमन ह घर। हालत खराब हो गई, मैं मुंह कान धोहूं तभे मोर रिलैक्स महसूस, एकदम गर्मी से हालत खराब हो गई मोर। हाय, मैं डरा गए हूँ, मंगलसूत्र काहे की। ओ दे रुद्राक्ष बाबू, रुद्राक्ष अपन बर्थडे में कैसे डांस करत रहे हो? कैसे डांस कर रहा था? बता दे, मैं तो नाच के कैसे डांस कर रहा था अपने बर्थडे में? हाँ, बड़े जाम लागत हे, है ना? सर, मामा के एकदम बड़े जाम दिखत नहीं। मेरे में तो पानी, मैं चालू नहीं कर रही। हाय। पहुंच गए अपन नानी घर। चलो मिलथन थोड़ा देर हो। चलो, हमन जात हन अभी मंदिर। मोर सैंडल कहाँ है यार? पूछ के ना, ये नो हरे, जूती हरे मोर। छवि बहन। संगवारी हो, हमन आ हन मंदिर अभी, है ना? अरे, पुष्पा भी आ गए हैं। संगवारी हो। हाँ। थक गया बाबू, सारी। लइका ल पाए रहो तो थक गया हो, कहा थे, देखे हो? अरे हाँ, फर्ज है, तो चलो मंदिर चलथन अपन वीडियो पर। चलो, चलथन मंदिर, है ना? संगवारी हो, तो हमन अभी आए हन काली माता के मंदिर, माता रानी के दर्शन करे बर। हमन ह ना घर 7:15 के पहुँचे, ओकर बाद हाथ मुँह धो के थोड़ा फ्रेश होहन, बैठे हन। ओकर बाद 8 बजे करीबन हमन ह आए हन मंदिर में, रेशमा और पुष्पा तीनों कोई, है ना। और यहाँ पास आथन ना तो सच में बहुत ही अच्छा लगथे, मतलब कुछ अलग ही वाला पॉजिटिविटी लगथे संगवारी हो। और अभी आप मन भी प्रणाम कर लो माता रानी ला और दर्शन कर लो संगवारी हो, बोलो काली माता की जय। तो चलो आप मन ह वीडियो में पूरा बने रहू, लाइक कमेंट शेयर जरूर कर दो संगवारी हो। संगवारी हो, दर्शन हो गए काली माता के। ओए, जय। हाय। हाय। आज थोड़ा नया लगा, जगह है, जगह। हाँ, चुप हो गई, पुष्पा बेटा। ना बेटू, चुप हो गई। चल, जय जोहार संगवारी हो, कुछ बोल, चल, ऐसे बोल। जय जोहार संगवारी हो। अब पकड़ लो, अब पकड़ लो, अब पकड़ लो, अब पकड़ो ना। राधे राधे बोल दे, राधे राधे। अब इसमें तो अभी मैं जात हूँ चाची करा ऊपर में, छोटे चाची करा। यार। कोन आवत हे? काय करत हे? छवि ह अपन नानी करा। तोला चिन डरिस, मोला नहीं चिन्हिस बे। छवि ह। हाँ, तोला चिन डरिस हे। मोला चिन्हत नहीं रिस दादा। हाँ। हाय बोल। हाय। राधे राधे बोलो, राधे राधे। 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 हाँ। हर हर। हर हर। राधे राधे। श्याम से मिला दे बोलते बेटी। ओ, तो 2 घंटा पहले एकदम भोगवा गे, सब थोड़ा जानिस ना, है ना? कैसे हवा खुश हो गई। दादा रे, बाधा है। हेलो गाइस। तोला चिन्हत हे वो भारी वाला जानथे लागथे। तनी जानी नानी दे बेटा, नानी दे बेटा, नानी, हाँ, नानी दे दे। चल खा। एकदम खावा। कौन सी तेल लगा रहे? देख। राधे राधे। बोल तो। हाँ। जय श्री राम। जय श्री राम नहीं बोल सके। तू देखे का? हाँ, इसे दांत ह दिखा, दू ठन खरगोश असन ते। वो तो दीदी कहाथे। कितना प्यार से बोलथे। कौन है बेटू? कौन है? कौन है? भैया बोल दे, भैया। भैया। ए, कौन है बाबू? वाह। वाह रे, दीदी आ। बाल। जा, जा बेटा, जा जल्दी, जा, जा, जा। भातू खाएगी, भातू। भात खाई साथ। बोला, संगवारी में तो बेचारा खुश हो गए हैं। दीदी का। त खाना खा के मिलबो संगवारी हो, खाना खा के मिलथन, ठीक है, अपन वीडियो में बने रहो। अभी रात के 12:30 बज चुके हैं और आज की वीडियो यहीं तक है। आप मन ला कैसे लगिस कमेंट में बताओ, अच्छा लगिस तो लाइक कमेंट शेयर कर दो, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दो। मिलथन नया ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड नाइट, राधे राधे।